नहमदहु व नुसल्ली व नुसल्लिमु अला रसूलिहिल करीम अम्मा बाद बिस्मिल्लाहिर रहमानिर रहीम। ख़ुगो मुअज़्ज़ज़ो मुकर्रम मुसलमानान वरुणो एतिकाफ़ पदी के ढेर लोई अहम किरदार जमात थे। अगर जुमात के बतासो एतिकाफ़ कवे ची पिंज़ वक्त जमे मुज़ पके की क्या जमे मुज़ न पके की अगर का जायज़ दे खो बेहतर अदा दे ता चिलमाज़ तजमे ता बल जुमात त्रल शिरा और जमे माजना महरूम दान शिरा खूम का सान ची एतिकाफ़ कवी अखबल जुमात हुदूद ब अवल मालूम अवी बाज़ी कसान द जुमात हुदूद दादा जुमात आगा चार दीवारी गणी हालांकि पदे के वज़ू खाना हम भी इस्तिंजा खाना हम भी द इमाम कमरा हम भी या कला कला गुदाम हम भी दा टोल सीजुना चदी दे के यो सीज हाँ दा जुमात के शुमार न दा जुमात हुदूद आगा दे हगा ये हुदूद दी शिप आगे किल मंजूर की अलमाज़दा पारा खास सबवी बाज़ी जुमातों की हुदूद मुताया नीचे वज़ू खाने वगैरह पता लगी बाज़ों की हुदूद पता न लगी बाज़ अवकात दासी भी चे जुमात माज़दा पारा जुदा मुकर्रर करे शबी और आगे सरा सरा सहद के मदरसवी या पहाड़ की जनाजगाह भी हो पता नहीं लगी आप खलकदा शुमारी शेदा जुमात पे ब्या द जुमात मुतवलीना द जुमात अहम शख्सियात न मालूमात के वल पकार दी द जुमात हुदूद कुम दे बाज़ी अवकात कसान वज़ू खाने ज़यो की गर्जी वह चिदा द जुमात हिस्सा दा यो सात द पारा वतुल सर हम एतिकाफ़ मातीगी द जुमात पौड़ी चिदी कला दन प जुमात की कला जुमात न बाहर भी तो जुमात अगर सपले चरता प्रतिवी आगे ख्वाता दारा शुरू शवी भी याद उस आते का पौड़े सीढ़े द जुमात हुदूद ना बाहर वे यानी अगर जाय के दाना ना नवे चाकूब जाय के अलमूस केगी अलमाज़दा पारा मुतायन वी नो दाहुम बाहर दी दोयम चत्त का पदी पौड़े बांधे वो खीजे नो दे सर हम एतिकाफ़ मातीगी दे पबी ना बांधे एहतियात कवे बाज़ी उलमा लिखली दी अवदासदा पारा बहों कचेरे दासे द उबो इंतज़ाम हुई चे तो बाहर ना जुमात के नासिए और उबो जुमात ना बाहर तो येगी बे अवदासदा पारा हम बाहर बनो वजे कत बाहर उवतले दे अवदासदा पारा नो दे सरहन दस्ता एतिकाफ़ खराबीगी ज़का चिता ता प जुमात के अवदस के वलो दासी इंतज़ाम शता ची जुमात की उबोत तो वलो बगैरा स्ता अवदस के दिश नो दे वजना दिमा अज़ानुल्लाह सुलमिन ज़लो दा पारा या लाड़ो तुकवलो दा पारा बाहर बनो वज़े अलता दिल असलु इंतज़ाम कवे यो लोखी के विन जाए लोटे मख के चाप ज़रिए बांधर रखवे हाँ कदासी भी यो सड़ाए लाड़ो अवदासता और अवदस कवलो जान सर टूथपेस्ट अखिस्ते दे मिसवाक अखिस्ते दे या बुरश अखिस्ते दे या मतलब दा तौलिया अखिस्ते दा नो पदे वक़्त अवदास पर दौरान के कदी सड़ी टूथपेस्ट इस्तेमाल करो चे रोजाने ये निष्पे पटे मांदे या ये मिसवा वहलो का रोजावी अव का नेवी मतलब दा कवरजीवी अव का शपेवी रोजे अवकात कवी अव का नवी नो ब्या मिसवाक हम वहलिशी अव तौलिया हम इस्तेमाल वलिशी खो चे अवदस उकड़ी अव ब्या तौलिया द पारा असे उलाड़वी नो दे सर अव एतिकाफ़ के खलल राजी बाज़ी कसान जुमा न बाहर ऊजी बाथरूम त इंतज़ार के भी
حالانکه جمعات کې ولاړ وي نو بیا هم د پاره هغه سي اسانتیا د باتروم وي لکه څنګه چې بهر اوزي انتظار کوي نو دا کس په انتظار نه کوي د سره او داس کې اعتکاف کې خلل راځي را دي شي جمعات کې دی ولاړی چې کله هغه باتروم خالی شي نو جمعات نه د حل وروزي د ما عزیزانو ډېر لوی احتیاط کوي په اعتکاف کې لا سورځي بازي اوقات کسان اعتکاف کوي او بیا هم په دې کې ډېر لوی ازادي د کار اخلي بازي کسان موبایل غلط استعمالوي کیمونه خبرونه وغیرہ پکې ګوري دنه احتراز لازم دی چې څونه ضروری خبر وي هغه د پکې ګوري یا ضروری جواب دی ورکوي نور د موبایل سره مینه نه ساتي په دې ایامو کې چې څونه ډېر تلاوت کولی شي لا اله الا الله ویلی شي استغفار ویلی شي او اللهم انك عفو تحب العفو فاعف عني یا تحب العفو فاعف عنا دا ویلی شي نور ذکر و اذکار کولی شي په دې کې د وخت تیروي د یارانه دوستانه د ایامو کې کم کړي اکثر مونږ وینو یاران دوستان ورته راځي او یاران او دوستان ماسخوتان ورته راورسي تراونه پس بیا تر پېشبني پورې وي ورسره دا ملګری هم مشغول کړی عبادت نه وباسلی وي او خپل هم خیال دای چې زه خو جمعات کې ناسم زما خوب هم زما ناسته هم په عبادت کې شمار ده ټیک ده ستا ناسته په عبادت کې شمار ده خو ستا د وجه نه د نورو ملګرو خوب او آرام خراب شي یا د نورو ملګرو تلاوت یا لمانځه کې خلل راځي دې په بنا باندې خپل عبادت باندې وخت روا ته غب شپ د پاره دلته نه راغله ته عبادت د پاره راغله الله تبارک وتعالى دې او تاسو ته د اعتکاف صحیح اعتکاف کولو توفیق نصیب فرمایي کومه زنانه چې اعتکاف کوونکې وي هغه به هغه ځای کې دا اعتکاف کوي چې پورا کال چیرته تلموز کوي زنانه ته لکه څنګه جمعات ته راتلو اجازه نشته ده دارنګې زنانه به په اعتکاف هم جمعات کې نه کوي هغه خو دې دپاره ډېر ده فساد خطره ده دې په بنا باندې زنانه به په کور کې المانځه والځای ځان ته متعین کوي او که چېرې المانځه والځای نه وي بیا د ځان دپاره یو ځای مخصوص کړي چې بس دا زما د المانځه ځای شو او د اعتکاف ځای شو هغې نه به بهر دا نه وځي چې اودس کوي که دلتیا کولی شي ډېره بهتره ده که دلتیا نشي کولی به امر مجبوري دی باتروم ته یا هغه ځای ته ځي چېرته اودس دا دې کوونکی وي دارنګې لاسونو وینځلو ته د سپیشل نه وځي لاسونه نه به په دغه اعتکاف ځای کې وینځي فضلو خبرو نه د ځان وساتي البته که تلاوت وي هغه د کوي عبادت وي هغه د کوي یا ضروري خبره وي نو هغه جواب ورکولی شي هغه په بابت کې خبرې کولی شي خو داسې نه چې خویندې میندې ورته راشي او ورسره ناست یې ګپ شپ شروع کړی یا غیبتونه کړي وي دې سره اعتکاف ته ډېر لوی نقصان رسي الله پاک دې موږ تاسو ته صحیح سنتو مطابق اعتکاف کولو توفیق نصیب فرمایي واخر دعوانا ان الحمد لله رب العالمين.